ब्रेक के बाद खबर छत्तीसा म आगू बढ़बो। बस्तर म महुआ के संग्रहण भारी मात्रा म होथे। आप मन सुने होहा कि आमतौर म एकर उपयोग शराब बनाए बर करे जाथे। फेर वर्तमान बेरा म कोरोना संकट के बीच ए महुआ कोरोना से लड़े बर कारगर साबित होवत हे। कइसे? देखव ये रिपोर्ट म। जम्मो दुनिया आज कोरोना वायरस ल लेके जूझत हे। अइसन संकट के बेरा म बस्तर के एक युवा वैज्ञानिक ह कोरोना से लड़े बर एक खास तरह के सैनिटाइजर बनाए हे, जेकर नाम हे आमचो सैनिटाइजर। सैनिटाइजर के खास बात ए हे के एला महुआ ले बनाए गए हे, जेकर उपयोग आमतौर म शराब बनाए बर करे जाथे अउ जेला बस्तर सहित जम्मो छत्तीसगढ़ म भारी मात्रा म पाए जाथे। लॉकडाउन के पीरियड पे हम ऐसे ही घर पे बैठे हुए थे, तो हम लोग एक चीज़ देखा कि बस्तर में महुआ के रस है जो बहुतायत में पाया जाता है। तो इस महुआ के रस से हम लोगों ने एक सैनिटाइजर बनाने का एक प्रयास किया, जिसपे हम लोगों ने महुए के रस के साथ अदरक का रस और हल्दी, एलोवेरा का जेल और नींबू का रस और इसके गंध को दूर करने के लिए हमने लेमन ट्री का एसेंस इस पे यूज किया। महुआ ले बने आमचो सैनिटाइजर किसिम-किसिम के फ्लेवर म बनाए गए हे, जेमा नींबू, अदरक जइसे हर्बल चीज के प्रयोग करे गए हे। तो जब हमने इसे यूज़ किया और जब देखा कि एक जो हम मार्केट पे जो लेते हैं, उस सैनिटाइजर के तुलना में ये भी सेम कारगर सिद्ध है, तो हमने इसे अपने लिए और अपने जो संबंधित जो लोग हैं, कोरोना संग के बीच आमचो सैनिटाइजर के प्रयोग बस्तर के संगे संग जम्मो देश म करे जा सकत हे। डॉक्टर पाणीग्राही के अनुसार एला बनाना बहुत आसान हे, लिहाजा स्थानीय स्तर म ए सैनिटाइजर के निर्माण करे जा सकत हे, जेकर से स्थानीय लोगन ला आमदनी के संगे संग कोरोना से बचाव म मदद घलो मिलही। Bureau report, news 36।